राजनांदगांव म कांग्रेस के सांसद फूलोदेवी नेताम ह कार्यकर्ता मन के लीन हावे बैठका। कार्यकर्ता मन ला कांग्रेस के जन कल्याणकारी योजना मन के विषय म दे गिस जानकारी। कांग्रेस के राज्यसभा सांसद फूलोदेवी नेताम ह आज राजनांदगांव के दौरा करे के बाद वहां महिला कांग्रेस के कार्यकर्ता मन के बैठक लीन और ओमन मन ला राजनांदगांव संसदीय क्षेत्र में कांग्रेस प्रत्याशी भूपेश बघेल के समर्थन में प्रचार करे बर रणनीति बना के निर्देश जारी करिन। ए मौका म फूलोदेवी नेताम ह आरोप लगाइन कि भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में केंद्र के सरकार ह महिला, आदिवासी, युवा, बेरोजगार मन संग लगातार छल करत हे। ओमन के फायदा बर कोई भी योजना स्थायी रूप से लागू नहीं करे गे हे। उनकर ये भी आरोप रहिस हे कि राज्य सरकार, भारतीय जनता पार्टी के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह महिला, युवा, आदिवासी मन ला 3 महीने में कतकोन वादा करे रहिन, लेकिन ओमा से ज्यादातर वादा अभी तक के पूरा नहीं होए हे। इस कार्यालय में महिलाओं की मीटिंग रखा गया था, मीटिंग तो हो चुकी। और ये चुनावी दौरा में मेरी महिलाएं जो हर वार्ड में, यहाँ तक कि बूथ लेवल तक महिलाएं हैं, निश्चित तौर पर नारी न्याय की ये हमारी महालक्ष्मी गारंटी है, उसको घर घर जाके पहुँचाएंगे और महिलाओं को अच्छी तरह से प्रेरित करेंगे, समझाएंगे। और आने वाले इस 26 तारीख के जो चुनाव होने वाले हैं राजनांदगांव लोकसभा में, बहुत भारी वोटों से जीतेंगे। उनकर कहना रहिस हे कि कांग्रेस के जो भी घोषणा पत्र के वादा करे जाथे, ओला हमेशा ही सरकार बने के तुरंत बाद प्राथमिकता के साथ पूरा करे जाथे। अइसने ये लोकसभा चुनाव में भी मतदाता मन कांग्रेस ला सरकार बनाए के मौका देही, तो ओमन के जतका भी वादा करे जात हे, ओला निश्चित रूप से पूरा करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।